देखंतु ढेंकानाल जिला परजंग ब्लॉक कंतुर ग्राम जड़े महिला को पुलिस एवं सरपंच मिसी पिटी से अचेत हो पड़ी। चलता घर लोक किसी पचारि बुझा कौन होता कौन होता आज्ञा गोटे पिला खोजा पिला बाड़े पकाउले पुलिस आदि सब पुलिस वाला को कहूँ मारी सरपंच मत मारला मत सरपंच कहूँ पुलिस 4 ट्रिप आज्ञा 2 ट्रिप बढ़े आगे मारी आज्ञा मो छुआ मो छुआ को भी सरपंच कर कौन है मोर मत कहले तू कार्ड धना बोलू पाटी तुम छुआरा कर मो पुला आज्ञा मत यात्रा भलांटियर थे कि हाँ भलांटियर मत रखे सरपंच बाबू आज्ञा तापर मत कहले जे जहाँ पार्टी करिवो बोल बोल हेले शांति करिवो छुआरे खाली टिके नाचुले माड़ कली आइना हे पिट्टू आउ ये टिट्टू आ हे बुलू ए ममलियो मुरली जिकण एलिपू ए माने सब पिटले मो पुओ को मुगले अरे बापा बाड़ोनी मुआडू कहले हो नहीं जा घर को मुआइले पुलिस बाड़ा बाड़ेले सरपंच बाड़ेले तापर घरे मुआनी ना छोरा को सोई दे मो जोड़ी के भी सोई दे जानी रति रत बाड़ी बाड़ी गुडे तळे बोइली माती आप सरपंच रे नानी सरपंच ना को ताकि कि चिनु लेपु सरपंच को कोन कहला मुझे त खला कहला मुझे गुड़ भिड़ी खाली मारन मत एरा सब बाड़े पकले पुलिस कौन कहले आपन को पुलिस भी कहि सरपंच भी कहि ताको मत जाता भाषा कहले छाती के आगु उठाइले विद्या तेणु जो घर को बाड़ी द्वारा माना छातीरा धरिले कांथड़ार जाकी देले जमी मुई पेली मार दे जति पेटे बेटे रे जति आज्ञा लिपु कहला हे बंगाला धर्म सत्य जदि तू तू बुझुमा ए भाई माने तब कोन चाहू दो कहला बेसियार की मारी दियो हे बेध को कहला बेध बेसी मो छुआ घर बाड़े पके दिए रो छुआ रानी छुआ कर